बेटा, परे जा, गेंद खेलो। हाँ, के है यो? के हो गया? मेरी छोरी ने देख के नाड़ क्यों मारे है तू? भाभी, मैं झाड़ू काढूं अर उरे धूल उड़ा थी, जब कही थी बालकां तै परे ने खेल लो। अच्छा, मन्ने चरावे है? हाथां ने काट लूंगी जो दोबारा मेरी छोरी के हाथ लगा दिया तो। भाभी, किसी बात करे है, तेरी छोरी, मेरी किमे ना लागती के वा? धूल उड़ा थी जब मन्ने साइड में करी थी बस। इतना प्रेम दिखाण की जरूरत ना है, ठीक है? अर छोरा तो तेरा भी खेले था, उसने साइड में कोनी करया तन्ने। भाभी, वो तो पहला ही चला गया था, चुन्नू तो बाद में गई है। मेरी बात सुन ले, आगे तै जब मेरी छोरी ने किमे कह दी ना, तो इस घर में मुश्किल ही रहेगी। भाभी, मन्ने तो किमे कही भी कोना इसी। आए। देख, भगवान ने भी के सोची सै। के सोची है? भगवान ने सोची ना किमे, तू सोच ले किमे बुड्ढी। अर इसने और सुआ राखी, जणू तो जापा में सूती हो। ए, खड़ी हो, घर का काम कुण करवावेगा? एकली लागी रहूंगी मैं। आए। के बात भाभी, आराम तै बोल सके। सिर में मारा थप्पड़ सीधा। आराम तै बोलण के तेरे लखण कोनी, ठीक है? जबान ने कम चला ले। लखण ने इसने के कर दिया है? हैं? करया भी कोनी। यो सारा धंधा मैं पिटण लाग रही। थोड़ा बहुत दोनों हाथ पाँव चला ल्यो तो मेरा काम ना बट जा। आए, सवेरे 5 बजे डांगरां का मैं अर या छोरी करके आए सां, ये थोड़ा सा आराम कर लेंगे तो के फर्क पड़ गया तेरा? हाँ, बस वा सानी गेर रही है के काम कर लिया, और कोई काम ही कोनी घर में, एक वो ही काम रह रहा है। तू एक बार जाके कर ले ना वो काम, वो ही काम। छोरी, जबान ने चुप रख ले। ये चुप रख ले, कितनी देर हो गई? देख ले, पिटेगी भी आ। आए, तू बड़ी भाभी सै, समझदार होणा चाहिए। ये तेरे दुख पड़े मारी सै या, क्या ना तेरे घर ना आवती बावली सै। यो यानी इस उम्र में भगवान यो दुख ना देंदा तो इसने। सारी जिंदगी दुख गैल ना चाले, ठीक है? भुल्या पार पड़ेगी अर काम तो करना पड़ेगा। तो भाभी, काम करां हम, खाली बैठ के कोनी खाते। खड़ी हो, काम के लाग जा चुपचाप। हाय बेटी, एक किमे तो सोच ले, ये छोटी सी उम्र में कोड पहाड़ टूट गया इस बेटी पे। ये तन्ने दया आणी चाहिए इसकी, तेरी नणद सै, कोई दुश्मन थोड़ी सै। पहाड़ किसे पे भी टूट जा, ठीक है, इस बात की गारंटी कोनी। और या अपणे घरां क्यों ना रही, अड़े आके म्हारे सिर पे बैठ गई। हाय बेटी, विधवा आला काम माड़ा थोड़ी हो सै। अर परमात्मा ने मंजूर यो था, मेरी बेटी के कर्म में यो ही लिख्या था, अक छोटी सी उम्र में विधवा होगी, तो इसने कोई चाह कोनी तेरे घरां बैठण का। अर नौकरानी ना समझे, नणद समझ ले बेटी इसने। तू बात सुण ले, पर आने सुणे उठीन के देखे है, मेर लेण की जरूरत ना है, ना तेरी रोटियां टोटे हो जाएंगे। अरे खड़ी हो, काम के लाग जा। करूँ हूँ। देख कितनी मेर आवे सै, नू तो कोनी काम करवा दिया कर। हे भगवान, किसे स्याणे माणस ने कही थी, घर छाया तो बाहर छाया। जो इसने इसके घर ने छाया हो अर वो बटेऊ जीवंदा रह, तो या क्या ना म्हारे घर ना आवती, या तो बुलाया तो भी कोनी आवे। अर इब देख, भाभी की भी ठोकर खाणी, अर सासरे आले भी कलंकित बणा के छोड़ दी। वे भी या बात कह दे सैं, खागी म्हारे बेटे ने, कित जा या बेटी, इसके के हाथ में थी या, या के मार के राजी थी। हे मालिक, तेरी तो माया ए अपरंपार सै। बेटा, परे जा, गेंद खेलो। हाँ, के है यो? के हो गया? मेरी छोरी ने देख के नाड़ क्यों मारे है तू? भाभी, मैं झाड़ू काढूं अर उरे धूल उड़ा थी, जब कही थी बालकां तै परे ने खेल लो। अच्छा, मन्ने चरावे है? हाथां ने काट लूंगी जो दोबारा मेरी छोरी के हाथ लगा दिया तो। भाभी, किसी बात करे है, तेरी छोरी, मेरी किमे ना लागती के वा? धूल उड़ा थी जब मन्ने साइड में करी थी बस। इतना प्रेम दिखाण की जरूरत ना है, ठीक है? अर छोरा तो तेरा भी खेले था, उसने साइड में कोनी करया तन्ने। भाभी, वो तो पहला ही चला गया था, चुन्नू तो बाद में गई है। मेरी बात सुण ले, आगे तै जब मेरी छोरी ने किमे कह दी ना, तो इस घर में मुश्किल ही रहेगी। भाभी, मन्ने तो किमे कही भी कोनी इसी। आए, ये थोड़ी बहुत दया धर्म सै के ना तेरे? तू फेर आ गई। के बात बात के ऊपर तू इस छोरी के ऊपर जुल्म ढाण लाग रही, इस भगवान ते डर ले। इसा मन्ने इस पे किम्मे जुल्म ना कर रख्या जितना तू दिखा रही है। अरे दिखावा ने छोड़ दे, किम्मी ना धरया इनमें। आए, बेटी तो के पीहर में अर के सासरे में, भीड़ पड़ी में, और बता कड़े जा। अर तेरे बरगी भाभी मिल जा सै ना, वे छोरी जिन्ने पीहर में धरती ना उठे, वे रास्ता में मरया करे सै। इब ओट तो राखी, और क्यूकर ओटां? के ओटणा में ओट राखी सै? इतना टूक के ऊपर आंसू गिरवाणे शुरू करा के छोरी के, जिस दिन तै आई सै, तो कदे प्यार ते भी बोली सै? ओहो, मन्ने कद इसके हाथां मां तै रोटी खोस ली? आए बेटी, ये के रोटी देणी सै, हैं? किमे टूक देणे नहीं है तो, ये तू आंसू ए ना सूखण देंदी, किसे गुलगुले खुआओगी? मैं ना किते इसकी आंख्यां मां आंगली देती, ठीक है? अर तू बढ़ावा दे सै इसने, ना या के मजाल जो बोल जा। भाई भाऊज दुख सुख के साथी होया करे सै, इतनी पत्थर तो ना बने। रहण दे ना माँ, क्यों मुँह लाग गया तू भी? देख ले, तेरे करे धरे हैं ये, तू ही सिखा रही इसने ये सब। हाँ बेटी, ये मेरे तो के करे धरे सै, इस परमात्मा के लेख सै, माड़ी किस्मत लिखवा के आ रही सै, जो तेरे चोले तले पड़ी। बस, हो गए तेरे प्रवचन शुरू। हाथ जोड़ू हूँ, ये प्रवचन मन्ने तो मत ही सुनाया कर। बेटी, बखत काटणा हो ना, तो कांड्यां पै सो के भी आदमी अपणा टेम पूरा कर लिया करे सै। अर तू न्यू सोच ले, अक तू इब सूळां के ऊपर सोवै सै, अर जिसा मिले ना रूखा सूखा, उसा खा ले बेटी। कुआड़ के बीच में आंगली सै मेरी तो, इसने किमे कह दूंगी, कड़े जावांगे आपां। छोड़ ना माँ, मैं भी इतनी बातां पे ध्यान ना देती, मन्ने बेरा टेम काटणा मन्ने तो उरे। ठीक सै बेटी। देख क्यूकर पड़्या है सांड की ज्यूं, 2.5 सेर सुबेर खा ले है अर 2.5 सेर शाम ने, अर काम का ना काज का, दुश्मन अनाज का। के हो गया है बहू? हो गया के? वो बैठक में जाके पड़ जाता, आड़े पड़ना जरूरी है? ठीक सै बेटा, मैं तो बैठक में चला जाऊंगा। चल्या जाऊंगा, दिखती कोनी, बाण बेटी भी है घर में, लेगा अर पड़ जाएगा। हाँ, आ गया बेबे बरगा मुंह करके, हैं? तेरे ती कै बै कह राखी सै, बाहर जाके ना पड़ जाया कर, उड़े प्लाट में सो जा, बैठक में सो जा, तन्ने भी भीतर घुसड़्या बिना ना ज्ञान मिले। फिर के हो गया? तो उड़े लेट गया था, के जुल्म हो गया? बहू कटखाणी आ रही सै। दे दिया होगा पुरस्कार। दे दिया, बढ़िया दे दिया। बस तो। भगवान इसे किसे के नहीं ल्यावै बहू। वो भी आदमी ने न्यू सोचना चाहिए, घर में बहू आ रही सै, बैठक में सो जा, प्लाट में जाके सो जा, उड़े चाह पानी दे दे। करड़ा काम रही बूढ़ड़ा का भी, समझायोड़ा सरे ना हो। देही तुड़वा दी तन्ने जमा, मित्र काम करवा करवा के। भाई, तमने तुड़वाई देही तो मैं के तुड़वा दी। मैं तो कहूँ था आराम कर लें थोड़ी बहुत देर, पर मानना तो कोनी है। देख माँ, देख किस तरह बैठी सै मी। आ गए बेटा। आ गए माँ। आ बेटा। तमने तो रोटी टुक का भी चेत ना रहे, हैं? ये चेत ना माँ, काम भी घणा था खेत में। काम तो घणा था, मैं रोटी भेजी थी, जगदीश का हाथ है, मिल गई थी, वही खा गए। कड़े मिला है कोनी कोई भी हमने। हम तो सारा दिन की न्यू बाट देखां कि रोटी आऊंगी, रोटी आऊंगी, लास्ट में घर ने आ गई। ए बेटा, मन्ने तो एक डोलू तो राबड़ी का भेजा था। बस तो वो डोलू बरगा है, वो ही पी गया। वो ही पी गया फिर माँ। ए, देख सत्यानाशी, न्यू कही थी, मेरे बालक भूखे मरेंगे, दे आइए, न्यू बोले दे आऊंगा। कोई कोनी देखा। माँ, किमे तो न्यू रेल बन जाए है, किमे भाई साहब का बेरा है, इतने खेत में जाया बाद यो रेल बना दे है। बेटा, आ तो मैं भी जा, फिर तन्ने बेरा सै, घर में इस बहू का राणी गण सारी हाण चाले सै। क्या? इसी टेम भी या तो चुप ना रहंदी। बेटा, बिखा तो किसे में ना पड़ो। के कह है? बेटा, इस खुशी का भगवान के रूस गया, तेरी बहू का तो पांख जाम आई। अर या तो इतनी बोले सै, डटदी ए कोन्या। माँ, सीधी सीधी बात कर, के बात सै? बेटा, सारी हाण तो छोरी ने ताने दी जा सै, और तो और न्यू चोले मार मार के बात बतावै सै, अर मन्ने न्यू कह सै, अरे क्यों इसका छड़ा काढ दिया, क्या तो राख राखी सै, इसके देवर जेठां में भेज। बेटा, कड़े काढ दी मैं छोरी ने। कड़े हो? भीतर सुत्ती होगी। तमन्ना। काम तो सारा छोरी पर ले सै, फिर भी ना टिकण दे। तमन्ना, बेटा, जा मम्मी ने बोर पिला तेरी ने। बेटा, बुरा वक्त बलवान हो सै। क्या न बेटी म्हारे घर आवे थी। माँ, ये मैं कहूँगा ना, तो अच्छा कोनी लगेगा। भाई ये कह देंगे जो कहनी है वहाँ। समझा ले। तमन्ना। आवै कोनी भाई बे। बेरा ना कद लिकड़ेगी, और रुक्के मार लिए। हाँ। के बात, सुणै कोनी के? वो काम कर रही थी मैं। इसी कमेरी ना जी बन के दिखाओ, ठीक? के बात होगी? के बात होगी? के कहण ला रही माँ? शर्म आवै तन्ने? और बेचारी बेबे दुख में पहले, तन्ने बेरा आदमी उसका जा रहा है, हैं? बेरा था मन्ने, सिखा के मानने की। सिखा दिए दोनों बेटे। भाभी, उल्टी बात क्यों करण लाग रही है? सिखा दी, के सिखा दिए माँ ने? सही कहूँ हूँ, थम मेरे तै पूछी के बात सै के ना, सीधी बूढ़ी की सुणी अर मेरे सर पे चढ़ गए। कम तै कम पूछ तो लेते कि भाभी के बात सै। अच्छा, तू काल आई सै, तेरी मान ल्यां रे, माँ ने ओड ओड कर दिए पाल के, इसके विश्वास ना करां। तो भाई मानण की बात हो तो मान भी ले, आपां घर ने कोनी आं के, आपने दिखता कोनी के होण लाग रहा है? आपने दिखता कोनी, सारे दिन काम के मैं लागी रहूं हूँ, ये थोड़ा बहुत करवा दे तो के पहाड़ टूट गए इन पे? भाभी काम के लागी रहे है तो ये माँ के हाड गोडे काम थोड़ी करे, जो माँ काम करेगी बे। हाय बेटी, बणै सै उतना तो करूँ ही सूं, इब तो मैं भी बोझ ना होई सूं। रहण दे मीठी जलेबी, तू म्हारा घर में राड़ करवाओगी उस छोरी खातर। भाई देख ले किस तरह बोलण लाग रही भाभी। मैंने देखो देश तमाशा देखा, मारूंगा रैपटे आड़े बाजे फिर बैग ठा के ना। मेरी एकली की गलती कोनी, ठीक है? तेरा हाड पाट है के? इब दीवाना से जब कोनी कर दी काम, सुहावै कोनी बात ना। अच्छा, और वा कर लेगी तो उसका हाड पाट जाएगा। तो ये के कहूँ बता भी का? रोला ना करो, तम छोरी खातर ना करो, हम कर लेंगे बेटा काम। बस घर में लड़ाई ना सुहावे। चल दे, चल। तन्ने लड़ाई ना सुहाती ना, तो इसके कान ना भरती। चली जागी के? बेटा, ये हाल घर में हो रहे हैं। तेरे स्यामी आई इतना कुछ कह दिया सै, तो तूने देख ले, गेल तक के कसर घाल दी होगी। माँ, मैं शर्मांदा बैठ्या हूँ चुप। तन्ने बेरा है, देश तमाशा देखा फिर। यो ही डर लागे सै। हाँ। ये बे या नाक में दम कर रही है हमारा। और छोरी के बेचारी बैठी कित सै, खुशी कित सै माँ? बेटा, खुशी तो गोबर गेरण जा रही सै, या के पलाट में जा सै, दूध दूध पीण की शेर सै, और तो सारा काम हम ही करां डांगरां का। गोबर मैं पाथ के आऊँ, खुशी गोबर गेर के आवे, सानी मैं गेरूँ, धार खुशी काढ़े, सारा काम हमने ही तो करना पड़े सै। या तो उठे ही कोनी सवेरे बखत तक कदे। भाई, नू कर लिया करांगे, खेत में दोनों जावां ठीक कोनी, क्यों माँ पे इतना काम हो कोनी, और बेबे वा दुखी हो ही रहे। तम जाओगे खेत में जब मैं उरे रह जाऊंगा, और मैं जाऊं जब तम रह जियो, घर का मर जाता। नहीं करना पड़ा, मैं अपना नू चाहो अपना एडजस्ट कर लिया जिस तरह हो है। बेटा, राड़ ते बाड़ भली हो सै। बस। खेत में जा तो बड़ो बाड़ो की ले जिए इसने, पर रोला दंगा ना करे खेत में। और के करूं बेटा? इसी भली है। घर का काम रोवा खेत में कर लेगी माँ। हाँ। बस मारपीट ना कर दिए बेटा, हाथ ना ठा दिए ना, आजकल आली ठावां झोला अर पीहर जा बैठे सैं। बस, यो रोला इज्जत डरते कोनी कहते कि मैं माना तो। ये धर तू माँ पर एक बार। हाँ, धर दे बेटा, रोटी खा ले, भूखे मर गए होगे, बता। भाई, रोटी और खा लो, सही कहे माँ। मन्ने के बेरा था, वो पुछावे ना गा। उसका कई आदमी लाग रहे काम करणिए, उसने उन ताईं खुआ दी होंगी वो रोटी। कोई बात ना, उनने भी ले पेट में गेरी सै। भाई, देख लो, ये काम हो रहे हैं, ये फोन में लाग जा फिर होते। फिर ही गए, फोन चलाओ है, फिर ये रहे। अच्छा, और काम थम करवाओ। खड़े हो ले रे, भीतर जा। तू कित जा बेटा? अच्छा। के? अब मारूंगा, वो तो जहर लागे है। चल रे तू, तू आ जा बेटा। तो मन्ने के उसके गोली मार दी? शर्म कर ले थोड़ी, बालकां गैल भी भेदभाव करे। चप्पर, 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 चप्पर लाग गई। बेहूदी। रोटी घाल दे। घालूं। आए महारानी, हाँ। चाय बनावे सै बीरबल की खिचड़ी, जो बनती कोनी। बनान तो लाग रही भाभी, गैस मंदा चाले तो उसमें मैं क्या करूं? अच्छा, 1 घंटा हो गया तने। अरे यो के? तेरी माँ उतरा तो बहुत संस्कारां की बात करे। अरे तने नू कोनी सिखाया अक चूल्हा आगे चप्पल ना लेके आया करें? भाभी, जल्दी जल्दी में भूल गई मैं। भूल गई तू, और किमे मत भूल जिए, इस घर तै कद निकल के जागी? तो भाभी, तेरा के रोना पड़ रहा है? मैं तेरे तै किमे कहूँ, काम करन लाग रही। मेरे घर में आके बोले ऊंची, और फिर मन्ने नू कैसे रोना पड़ रहा है? रोना ना पड़ रहा तो और क्या पड़ रहा है? भाभी, आराम तै बोल ले, गाम ने ना सुनावे तू। तू छोरी जबान मत लड़ाया कर, ना कदे से मैं कहे ना घेटी मोच दूंगी। समझ गई? बेटी का हाथ मत लगावे तू। फिर आंगली करे है, आंगली तोड़ दूंगी, बता दी है। आए, के हो रहा सै? तेरे घणे हाथ चालैं सैं के, हैं? के कर दिया? अब बलेगी, परा नै हो ले। आओ गैस ने बंद कर दे। बात सुन ले, इतने ठंडी सूं, इतने सूं, ना पकड़ के जुटला आंगन में मारूंगी बगा के। तू मार के देख, फिर बताऊं मैं, मेरे के हाथ कोनी। तो भाभी डट जा ना। के करेगी तू? मारे ना करेगी के? के करेगी? बताइए। बुढ़ी के तो रह जा। के करेगी तू? हैं? माँ रोक। तन्ने तो हद कर दी घर में। माँ रोक। हद कर दी। हैं? तन्ने नहीं करेगी। अब के करेगी? तो कोनी समझाती। हैं? समझा रखी मैं कैसे? तेरा जी तो मार दूंगी। और खबरदार सै छोरी इनकी बोली तो। बुड्ढी, तन्ने तो मेरे धक्का मार दिया। और जब मन्ने तेरे मार दिया तो तेरा के बनेगा? इब्बी इतनी बोला सै, इब्बी, हैं? चल, जब दिया कोनी, हैं? सामने पा दिया रे। हैं? के, तेरी वजह से हो रहा है। तन्ने तो घणी आती कर दी, हैं? माँ लाग गया मेरे। कर दी, यो टेम हो गया। यो तेरी वजह से हो रहा है, कर दी। हैं? तो और किसको मारूं? घेटी बीच दे, इसकी काट दे रहांगे। जरूरत कोनी सी। वो आके की मना है। सारे हाड़ पाँव तोड़ दिए, डट जा। के करेगी? के करेगी तू? हाँ? के करेगी? अपना जी का दूंगी। छोड़ दे, कही दे। सत्यानाश है। घर में बिघन कर रखा तन्ने। समाई कर दी, कर दी, ये दिन आगे। फिर करे कहती, हैं? माँ, रहने दे ना, वो घर गेट खुला है, रहने दे। तन्ने इतनी फिक्र होती ना, तो तू ये काम ना करवाती घर में। फिर छोरी ने बोला सै, हैं? फिर करे सै। और सुन, जो आज का बाद मेरी बेटी तै किमे कह दिया ना, ये नाड़ ना तोड़ दूंगी मैं। और कसर भी छोड़ दिया तन्ने बुड्ढी। तोड़ के खोरे। सारी ने। म्हारे घर में छाज ले आई ना छालनी, घर की बन गई मालनी। तन्ने बेरा कोनी, जवानी का झोंक मारी है तू। तेरा 1 मिनट में काट दूंगी सारा गर्मी। आगी समझ में? आ लेण दे तेरा बेटा ने। तेरी औकात में रहिए, वो मन्ने जाम रखा सै। बुड्ढी किते की। काला मुंह वाली। कड़ा धरी थी करम में, सत्यानाशन है। हाँ, पड़ोसन हो। समाई कर दी, कर दी, यो टेम आ गया। जमाना दबिए। अच्छा, अपना जी करे तो काम कर, बढ़िया खा और मौज तै रह। मैं जीऊँ सूं। माँ, मैं तो करने लाग रही, मैं तो उस पड़ोसन के चक्कर में रह गई, वा देखण लाग रही थी। हो रह्या सै, पड़ोसणां नै आज ना तो काल बेरा पाटणा ए था। तू अपणा आराम तै जा, चा की घूंट बणा के ल्याइए। अरे परे नै हो ले थोड़ा यार, छाती जन हो रहा, तू भी सोण दे। देख क्यूकर आराम से सोण लाग रहा है। ये क्या हो गया? हो के गया? तेरी माँ ने मेरे इसी मुंडी मुंडी मारी और साथ तेरी बेबे भी। तो पिटण के काम करेगी, पिटाएगी और तुम्हारा सम्मानित करेंगे। हाँ, एक दिन वे दोनों लाग के मन्ने मार दें ना, जब बोलिए तू या बात। थोड़ी देर में बात करिए, सोण दे, नींद ना खराब। अरे यो देख। के हो गया भाभी? इतनी इतनी लड़ाई हो ली, थमने सुनी कोनी? किते ना युद्ध चाल्या कुरुक्षेत्र का, तुम पकड़े खिंडा हुआ है। चैन तै सो तो लेण दे, पूरे दिन तो खेत में काम। या देख, दिखे है, अर लत्ते भी पाड़ दिए, और इसतै बत्ती के करेगी? भाई, कह दो आराम तै रह लो यार। हाँ देवर, ठीक कह है, मैं ही आराम तै रह लूँ। तेरी माँ बाण नै ना समझा दिए किमे। किमे नहीं, किमे कही होगी भाभी तने, नहीं तो कौन के कह, किमे कोन कह कोई भी। मैं के कहूँ थी? तेरी माँ तै बता दी फोन करके? माँ ने क्यों बताऊंगी फोन करके? जब भी पूरी होगी बात तेरी, इतना होएगा नहीं। नहीं बड़बड़ांदी अंडा कितना, तेरी माँ ने बता दे जा। सोण दे नींद। यो देख ले, यो आदमी, तेरे बरगा आदमी होया करे के? इसतै बढ़िया चूड़ी पहर ले। मारेगा रैपटा, मारण का ही रह गया बस, और तो तेरे किमे बस का कोनी। छेड़ेगी ना, सही करे, तेरा तो दाम कूटेंगे, कहूँ मार के दाम कूटा तने। चल भाभी, सोया बात मेरे तै बताइए। पंखा चला दे, नींद खराब करती मेरी तो। न्यू कही थी माँ, कट्टन ना, अड़न लिए गैल गैल। इब क्या में गेरा कहीं ना? एक मिनट भाई, शांति तो रखो। रख ली तो शांति, कोई काम तो पार तार दे। अरे तो भाई ये पकड़ो, सुनो, ये घाल लो इस बंदी में, इसमें भर लो, कट्टा में गेर देंगे। सुत्ता कसी आदमी भाई, तेरी कसम। तो भाई जाऊंगा फिर उल्टा आऊंगा, मुश्किल तै तो मौसम सही होया है इब। ठेल यार, ठेल हमको पास जा रहा बावली बूच। कट्टा आड़े ठा ल्यावां थोड़ा हल्का करके बता। ये भर के ले चलना है, फिर ठा ल्यावां। दे लिए। सुधरे कोनी। सुधरे तो भाई। वो लेबर थी, वा बजा दी, जब तो रोब झाड़ो उन पे, डांट मार मार के, बता क्या रे? तो ये भाई नहीं करेंगे तो क्या करूँ ना, घर ना बैठे नोट गिणाए जाऊँ केड़े। 100 ना गिणा लग गया रे। सारे गांव में सारा दिन तम दुखी होए रहो। वे तो बटेऊ की ढाल रुपये ले जाते बस। आलो हो रहा है यार, इसमें तो घणा है। भाई, न्यू तो मन्ने तेरा कोनी, बाकी चुकवा जरूर दूंगा ये फटाफट या। लोग न्यू कह दे हैं, के है जमींदारा में, देख ले, एक एक पोआ काढ़ काढ़ के अंदर कितने इकट्ठी करके देणी पड़े है लोगां ताईं भाई। देणी तो पड़ेगी भाई। और सुनो। हाँ। दिन में माँ आई थी ना? हाँ। जब न्यू कहवै थी शाम ने घर ने जल्दी आ जियो। ये बात है। बात के, न्यू बोली थारी मनपसंद सब्जी बनवाऊंगी बेसन की। इतनी गोली देगी माँ, मेरे तै न्यू बोली, बेटा खीर बनाऊंगी, टाइम तै आ जियो। क्यों मजाक करो भाई? सही में। तो फिर मेरा भाई मान गोली कोन दी माँ, दोनों चीज बनाए पाओगी, देख लियो चाहे। दोनों चीज बनाए तो मजे आ जाएंगे। चलो, ये तो बाद में कर लेंगे, बाद में देखांगे, छोड़ दूँ। कट्टा ठा लो। मैं तो ले मन्ने दे दे। अरे रीता दे, कट्टा ठा ले। चलो, परंत ले लूँ बारू बार। आ जा। ये बहू तो रोज बखेड़ा खड़्या रखे सै, इस छोरी का के होगा? छोरी का के होगा? छोरी कित जाएगी? इस घर में पैदा कोनी हो रही छोरी। या तो आपां समझां सां नै, वा बहू तो ना समझदी, वा तो इसने टिकणे ना दे रही। वा तो मन्ने भी कह दी उस दिन, खागी तो राशन पर ले पड़ा रहे है। वा तो मेरे ऊपर हाथ ठाण के ध्यावे राखे सै, मन्ने तो पकड़ के चुटला रगड़ दी आंगण का हवा। आ जाण दे, आज बड़का ने बात करांगे। बात ने सुलझा ले बैठ की, अर छोरियां गेली बतलाए बिना बात बणा कोन्या। आ गया कुलदीप भाई। हाँ बेटा, के करया आज खेत में? वो बाड़ बूड़ हटे, डांगर बड़ा थे, थोड़ी डोल डाल कर दी, तार तुर कस दिए। भाई, खेत की बात छोड़, सुन मेरी बात। ये तेरी बहू ने समझा ले भाई। समझाई ना के बाबू, तेरी जान में। ना किस समझाई है? आडी आडी तो मेरे गेली बतलावे सै। अरे किमे शर्म लिहाज भी होंदी होगी, कोई बड्डे छोटे का मान सम्मान भी होता होगा। कौन पसंद करके रहा था? मोरनी बरगी है बेटा, मोरनी बरगी। यार, हमने नू बेरा था आंदी म्हारे सर पे बैठेगी। वो तो तोता बरगी नाक की है। हाँ, ले ले बे। ले ले तो। अरे बेटा, तू भी मार ले डायलॉग ही बे। ये तो तोता बरगी नाक की है। हाँ बेटा, ये तो हर एक माँ बाप के अरमान होया करें, अक बालक सुथरा आवे अर आंगन में हांडता सुथरा लागे। तो हर एक बालक के भी अरमान हो है कि मैं भुगतूं तो माँ बाप भी गैल भुगते, फिर वो ना। बेटा, तेरी दाब न्यारी लगेगी। ये बालक के अरमान हो भाई, मजबूरी हो है। किम्मे लगा ले भाई, वे एकला बालक क्यों भुगते, तो माँ बाप भी तो लेंगे ले पसंद करके। अरे बालक क्यों भुगते एकला? सुथरी के साथ थोड़ा बहुत वो भी तो होना चाहिए। तो देखना था बाबू, पहले देखने की चीज थी, के फायदा इन गान तै। अरे पहले के महीना 20 दिन कुआरी नै घरां राखी ना, फिर उसनै समझावां अक के के काम करणा सै, क्यूकर रहणा। जा रहा माँ। भाई, फालतू बातां छोड़। हाँ बेटा, सारी कमी म्हारे ही म्ह सै। एक मिनट माँ। हाँ बाबू। छोड़ इन बातां नै, सुन मेरी बात। सुन ले। भाई, या छोरी आड़े रह है, इस घर में पैदा कोनी हो रही है, हैं? कित जागी या? अगर इसका आगे ठिकाणा होंदा ठीक, तो आड़े के करती है? फिर बाबू, इसने कोई घर में रहने नाटै है? नाटण की बात कोनी भाई, ये बूढ़ी पर छोरी पर अत्याचार कोनी होण दूं। किम्मे अत्याचार कोनी हो, कौन अत्याचार करेगा? अरे कहण लाग री तेरी माँ। अरे बेटा, मेरे ऊपर हाथ ताहीं ठाण की कोशिश कर ली इस बहू नै, और इस तै बड्डा के काम होगा रे? मन्नै तो मर जाणा चाहिए। हाथ कद ठा दिया? वा नू कह थी माँ ना मारे मेरे, खुशी नै मारे, तम नू कहो उसनै हाथ ठा दिया, बेरा ना पाट्या, भगवान जाणे के सच है के झूठ। भाई, भाभी की बात का बेरा कोनी तन्नै। अरे भाभी माँ के बल में आवैगी? कद्दे भी कोनी आवै। सुणो रे, बहुत तमाशा हो लिया इस घर में। थारे ताहीं बता द्यूं हूँ, इस बहू की चालैगी के? या छोरी कित कुरड़ी पर तै ल्या रखी है? अर 9 किल्ले आवैं सैं, 3 किल्ले इसके नाम करवाऊंगा अर ठाठ तै रहेगी। बता दी थारे ताहीं, इब ताहीं तो मैं चुप बैठा था। तो हम के नाटां बाबू, म्हारे तै के बताओ है? तो तेरी बहू नै समझा ले या बात। बाबू, म्हारी ओड़ तै 9 के 9 दे दे, हमने तो ना पहले कही ना इब कहते हम। अरे बेटा, या कित ले जाएगी 9 के 9? बस सुख चैन की रोटड़ी इसनै मिली जा, इसनै तो भाई का सहारा चाहिए अर भाभी का सहारा, यो ए भतेरा बेटा। तो मन्ने भी किम्मे कोनी चाहिए माँ, मन्ने तो दो टाइम रोटी अर दूध का गिलास चाहिए, उससे में खुश हूँ मैं तो। हाँ बेटा, तन्ने तो इब के चाहिए सै, ब्याह जागा जिब तन्ने भी धन भा जाएगा। मैं तो नू सोचूं था, नुए काम चाल जा, नुए काम चाल जा। मेरे तै एक दिन एंड में बोल गई तेरी बहू, मैं चुप रह के चला गया, कोई बात नहीं, माँ बालक सै। गलती किसकी है बाबू, क्यों सुनी? के करूँ तो, उसके ढाल बेशरम हो जाऊं मैं? अरे आजकल आळियां का बेरा कोनी करा के अलम ला दे भाई, ठीक चला गया यो। अरे भाई। बाबू, ठीक सै, घर में भी हिस्सा दे उन्हें और जमीन में भी दे, उसकै भी अक्ल आ जाएगी। दूंगा भाई। हाँ, जब भी उसकै अक्ल आओगी। यो काम हम करणा ना चाहवां थे बेटा, म्हारा के इलाज है? सूतली पो दी नाक में तेरी बहू नै। माँ, सुन मेरी बात सुन। हाँ बेटा। मैं कहूँ वो काम कर लो तुम। बता। उरे नै आओ। हाँ, बता। ठीक सै, आइडिया जमा बढ़िया सै। बढ़िया सै माँ, अर इस तै ना भाभी कै अक्ल भी लाग जाएगी भाई। ठीक है, ये भी किया बात। बस न्यू ए करो। चलो। हाँ। तम थारा काम संभालो, तू भी जा बैठक में बैठ जा। ठीक सै, एक होक्का भरवाइए। ठीक सै, भरवा दूंगी। तमन्ना ए। हाँ। ए, मैं थोड़ी सी बार सत्संग में जा आऊँ सूं। अच्छा। सुण आऊँ दो घड़ी, सारी लुगाई आ रही सै, अर मेरी बायली याद करै थी। तन्ने भी कोई याद करे है के बुड्ढी? अर बेरा है किसा कीर्तनां में जावे है, उड़े भी चुगली चाटे करके आवेगी। सही कही है किसे ने, कुत्ते की पूंछ फूकणी में कितनी ए दे ल्यो, पर वा तो आडी ए रहेगी, लिकड़दी ए। सुणे, मेरे बिना सत्संग ना हो, बाट देखण लाग रही लुगाई, मन्ने जाके जोत जगाणी सै। ओ तेरा भला हो जा, घर में थोड़ा हो जा है के जो बाहर चाली इब। तू काम कर ले, रोया ना कर, काम कर दी। जा, निकल जा। काम कर ले, काम तो मैं ही करूँ ना, तू करके दे है मन्ने सारा काम। सीसणे करवा ल्यो, प्रवचन सुना ल्यो। अर वो कह्या करे ना, आंधा की माखी राम उड़ावे, वो ही काम होया। मैं तो चाहवे ही नू थी या बुड्ढी घर तै निकल जा। आवेगी इतने, इसका कीर्तन होया पावेगा घर में। देख क्यूकर बोलती जा सै, मिलगी गाल की लुगाई, गई दिखे। आज काटूंगी तेरे प्लाट प्लूट। अच्छा, सुत्ती पड़ी है, आज तन्ने सुआ ही दूंगी बेटा। जान नै आफत हो रही है, के करेगी तू जी के? नाम खुशी, मार के ही खुशी मिलेगी। के भाभी, नाम खुशी अर काम तेरे इसे। जा ना तेरे घर वाला के पास, हमने भी शांति मिल जाएगी। छोड़ म्हारा पैंडा। या तो मरगी, अर कदे मेरा नाम नी आ जा। बाबू, सुणो के? देखो ना खुशी का के हो गया, विक्की। देखो ना के हो गया खुशी के। खुशी? खुशी? बाहर ले चाल इसने हवा में। खुशी? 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 खुशी है? बोल छोरी। माँ, बाबू। क्या हो गया रे खुशी के? बाबू, बेरा कोनी के हो गया? अरे छोरी ठंडी हो रही है। खुशी? क्या कर दिया इसके? बेटी खुशी। क्या हो गया है बुढ़िया इसके? खुशी? बेरा ना बाबू, मैं कमरा में गई तो सुत्ती थी। और किसने बेरा? घर में तो तम रहो हो। खुशी! गला पै निशान क्यां का है? छोरी पै रोळा पड़ रहा था भाई तेरी बहू का। बाबू, मन्ने क्यों दोष देओ? मन्ने के बे यो गला पै निशान क्यां का है? झूठ बोला? मन्ने के बेरा? ये बेसच बोल दे, बताऊं। छुट्टी का गला दबाई ना, झूठ बोल। पागल हो के आप? मन्ने के बेरा? मेरे तै क्यों पूछो या? तो आपे मर गया। मैं तो गई जो सुत्ती थी, मेरे नाम की तो सुत्ती है, मन्ने के बेरा, मैं तो काम कर रही थी। भाई। बेटा। चुन्नी पे भी देख, निशान हो रहे लिपस्टिक के। ओ ना, मेरी बेटी का गला बोच राख्या, देखिए लाल लाल निशान किसे हो रे। ये पापण है, इतना के लेती है या? खुशी बेटी। बेटा कुलदीप, ये गला पर निशान रहे, दिखदा कोनी तमने? बता दे भी, मैं बताऊं तो ना सही, सच्ची सच्ची बता दे। के बता दूं सच्ची सच्ची? मन्ने के बेरा? हैं? तन्ने के बेरा? और कौन सा गाना है? सही करया मन्ने हो, जी का जंजाल बन रही थी या। इसने जमीन भावै थी ना, मिलगी जमीन ही सारी। ए भाभी, भाई। के मर जाएगी तो पानी पाओ तो। मैं क्यों मर जाऊं? गलत के कर दिया इस चीज में, नू बताओ ना। मेरा ही तो घर उजड़ा था, और किसका उजड़ा था? सही करया है मैंने जो करया है वो। शर्म आवै तन्ने। के ले थी बेचारी, दो रोटी सवेरे दो शाम ने, वा भी सुहाण ना हुई तेरे। डूब के मर जाए किते पानी पाओ तो। डाकण है तू। भाभी, एक बार सोच तो लेती, तन्ने के करा है यो? और तेरी बाण होती, उसके गैल नू हो जा तो के करेगी मेरे? पूरी जिंदगी जेल में कटेगी तेरी, बेरा पाट जा। बुला पुलिस ने बेटा, इन्ने बेरा पटेगा। यो के करण लाग रहे हो? फोन। हैं? फोन भी खोसेगी, हैं? तू मेरा घर तो करना, पकड़िए रे, फोन मिला तू। तो पुलिस ने फोन करण की के शर्म आवै ना, हैं? शर्म, हैं? शर्म आवै, हैं? हेलो। ऐसे ही थोड़ी बहुत। इंस्पेक्टर साहब, लोकेशन भेजूं, एक बार उरे आइयो, मर्डर हो गया उरे। विक्की। चुप हो जाओ। बाबू, ले जा इसने बाहर और दे दे पुलिस तै। दे दे भाई, म्हारी तो एक लाडली थी, इसी निरभाग बहू आई है, या भी धरती पर छोड़ दी इसने। बहू हो गई बाबू, डाकण है, डाकण। बेटी उन्ने की मरे से, जो पीहर आए भी ना ओटे से, और सासरे में भी दुखी रहे से, आज बेरा पाट गया। के बिगाड़ा था तेरा इसने, हैं? बता के बिगाड़ा था? मन्ने तो इस तै भाभी कहते हाण भी शर्म आवे ही। और मैं पहले क्या करता कुलदीप ने, अरे समझा ले इस बुढ़िया ने, समझा ले।